एक बढ़िया खबर मिलिस। बता दिन कि कोरबा जिला म ऑटो चालक ईमानदारी के मिसाल पेश करिस। बता दिन कि एक महिला जो जांजगीर चांपा जिला ले कोरबा पहुंचे रहिस हे, वो ह ऑटो म चढ़े रहिस हे। ऑटो म उतरे के दौरान वो ह अपन सोना चांदी से भराए बैग ला भुला गे रहिस हे। वो घबरात हुए ऑटो संघ के दफ्तर गइस। बता दिन कि ऑटो चालक ह ईमानदारी से जो ऑटो संघ के कार्यालय में हे, ओमा महिला के बैग ला रख दे रहिस हे, मतलब लौटा दे रहिस हे। तो ईमानदारी के मिसाल पेश करिस। ओमा महंगा गहना रहिस हे महिला के बैग म, महिला ह उतरत बेरा भुला गे रहिस हे। अउ जो तस्वीर आप मन देखत हव, ओमा ऑटो चालक दिखत हे, जेन महिला के बैग ला बाइज्जत लौटाइस, अपन ऑटो संघ के कार्यालय म पहुंचाइस। बता दिन कि चांपा से गेवरा पहुंचे रहिस हे महिला केवरा बाई, जेन ऑटो के जरिए अटल आवास पंप हाउस के रास्ता तय करिस। यही दौरान अनाज के बोरी ला तो ऑटो ले उतार लिस, लेकिन सोना चांदी ले भरे बैग ऑटो म ही छूट गए। बैग ऑटो ला भूले के बाद परेशान महिला ह कुछ देर बाद ऑटो संघ के कार्यालय पहुंचे रहिस हे। ऑटो संघ के जिला अध्यक्ष गिरजेश सिंह बताए हे कि घटनाक्रम लेके महिला भारी तनाव म रहिस हे। एकर बाद ओमन ला हमन चाय वाय भी पूछेन, ओकर बाकायदा इंतजाम भी करेन, ओकर बैग भी लौटाएन। हम जम्मो सदस्य ला यात्री मन कति ले छूटे हुए सामान हर हाल म जमा कराए ला कहे हन, जैसे संघ के कहना रहिस हे। संघ के ओही ले देखत हुए जो दीपक शाह हे, ऑटो चालक दीपक शाह, वो महिला के जो छूटे बैग रहिस हे, ओला लेके अपन संघ कार्यालय म पहुंचिस अउ संघ कार्यालय म मौजूद महिला ला ओकर सामान लौटा दिस। तो एक मानवता, ईमानदारी के मिसाल हमला आज कोरबा जिला ले देखे ला मिलिस। महिला केवरा बाई चांपा ले कोरबा गए रहिस हे, उहाँ जो ऑटो करे रहिस हे, ऑटो म सामान लेके जात रहिस हे, ओमा अनाज से भरे बोरा भी रहिस हे, बोरा ला तो उतार लिस, पर अपन बैग ला ऑटो म भुला गे रहिस हे, जेमा सोना जेवरात भरा रहिस हे। अउ यही जो ऑटो चालक हे, जेकर ऑटो म भुलाए रहिस हे, दीपक शाह, अपन ईमानदारी के मिसाल पेश करत हुए वो बैग ला बाइज्जत अपन संघ म जमा करिस, जिहाँ ले महिला ला जस के तस बैग ओला मिल गए। तो एक ईमानदारी के अनूठा मिसाल हमला आज कोरबा जिला ले देखे ला मिलिस।